आज जय जोहार संगवारी, हमर स्कूल में आज होथे बाल दिवस। त हमन जात हन, बाल दिवस के प्रोग्राम हे, त सब मिल के ना, का बोलथे यार, मजा लेवा कर। मजा लेवा। अउ हमर स्कूल में आज का का होही, पूरा देखाबो, जुड़े रहा हमर वीडियो में। तो ये हरे हमर स्कूल, अउ यहाँ होही आज बाल दिवस के प्रोग्राम, सब अपन अपन ठेला लगाही। त देख सकत हे हमर स्कूल हे, अउ बाद में दिखाबो। लेवा भाई, टेंट तो लगे, देखाथे तो तुमन देख सकत पीछू में। अरे, वहीं बनत हे, तो काम वाम चलत हे। तो लेवा तुम्हरा बाद में दिखाबो। संगवारी हो, ये हरे हमर स्कूल। तो देखा, आज यहाँ होही बाल दिवस के प्रोग्राम, अति काम चलत हे। देखा दे, ये हा हमर गौतम भैया मोर 8 के क्लास हे। यहाँ हम फुल तपथन, फुल हंसी मजाक करथन। त ये हमर स्कूल हे, अउ त ये आगे वाला हमर ऑफिस हे। यहाँ प्राचार्य जी बैठे, शिक्षक कार्यालय। तो ये हमारा सुंदर से छोटे से स्कूल है, 9th से 12वीं तक के। अउ देख सकत हैं। हीरा साही चमके दीवानी, कोयली साही जेकर बानी। हीरा साही चमके दीवानी, पहली बारिश के पहला पानी। टिप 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 टिप, बरसा दे रे बरसा रानी।